तो खुश होगी तू? खुश क्यों ना हूँ, हैं? मैं एकली रह गई और के करूँ यार? सारा कागज कुगज सारे ले लिए होगे? सारे डॉक्यूमेंट्स ले लिए और जहाज की टिकट सै वो भी दाऊं घाल ली है, समझ गई ना? तो चिंता ना कर। और तू है भुलक्कड़, और उरे ना छोड़ जिए टिकट टाकट, कदे ओड़े याद करवा दे। तू रही रे, सब किमे याद दिवा दे हमने 1 मिनट में, हैं? तो ठीक है, क्यों, चालण तै पहले सारा किमे देख लेना चाहिए। और 2 साल का वीजा बना है, 2 साल विदेश में नौकरी करांगे, बढ़िया रुपये कमावांगे, ठीक सै? हाँ। बढ़िया रुपये कमाए पाछे बढ़िया सा मकान बनावांगे। हाँ माँ। कर ली क्या तैयारी? हाँ, कर ली माँ तैयारी। न्यू बता, जो सामान की जरूरत थी तमने, वो सारा धर लिया होगा? सारा घाल लिया माँ, तमने 2 किलो घी घाल्या है, वो भी पैक कर लिया है दाऊं, और खान पीन का बढ़िया घाल लिया है। और हमारे जितने डॉक्यूमेंट्स थे, जहाज की टिकट वगैरह जो भी था ना, सब कुछ दाऊं चेक कर लिया, दाऊं घाल लिया है। चलो, हाँ। ठीक सै बेटा, मन्ने तो यही चिंता हो रही थी, वो कोई सा सामान ना भूल जावे। माँ, तू चिंता ना करया कर। हाँ। इतने बेवकूफ थोड़ी हम, समझदार हाँ। जो भी सामान लेना था, सारा एक एक करके तसल्ली तै 10 बार देख देख के घाल्या। अरे देख माँ, थारी बहुत मान बढ़ाई होनी है, क्यों तमी बताओगे ना, म्हारा छोरा विदेश में नौकरी लाग रहा है, सारा गाम तमी वाह वाह करेगा, देखियो जी। हाँ बेटा, या बात तो सही कहन लाग रहा है। तू तो सै मेरे लायक बेटा, जो मेरा नाम रोशन करन लाग रहा है। हाँ। नहीं तो वो एक देख ले नालायक, किमे काम का कोन्या, अर इसी बन्नो सै, कितना ही किमे कह दियो। कोई ना माँ, देख, मैं उड़े जाके एक बार मेरा काम धंधा सेट कर लेता हूँ, पाछे उसके ना तो इसने विदेश में बुला दूंगा और इसने भी उड़े नौकरी लगवा दूंगा मैं। तने भी उड़े ले चलांगे। हाँ, और बाबू ने भी ले चलांगे। अरे बेटा, किसी बात करन लाग रहा है, न्यू करिए, मन्ने तेरे बाबू ने ले चालिए। उनका के सै, जिसा वे काम करा वे ले जाना जोगे सै, जिसी पार अड़े गेरन लाग रहे हैं, उसी पार उड़े गेरांगे, तो आपां रहवांगे अपना। चलो, ए माँ, ठीक सै फिर। ना, पागल है के? जे माँ ने कह दिया ना, वो बात न्यू ला लो, लोह में लकीर सै, मैं अर बाबू जावांगे। तू कोन्या समझती, मन्ने बेरा सै, जितनी वा दिखे सै ना भोली, उतनी भोली सै कोन्या। हाँ। सूधी छिपकली सै वा। वा इब तम जान लाग रहे सो ना, इस बात तै भी राजी कोन्या, बेरा कोन्या राहुल तै के सिखांदी रह सै। मन्ने तो अपने कानां सुनी है, अर आंख्यां तै देख्या सै। जले है माँ हमारी कामयाबी पे। और न्यू कह रहे हैं, जब हाथी चाले ना कुत्ते भौंकदे रह जाया करें, उसने कह लेने दे किमे कहना है वो। हाँ, तो फिर यही तो कहन लाग रही सूं ना, अच्छी खासी तेरी नौकरी लाग गई, उड़े रहन लाग रहा सै, तो फिर तने के जरूरत सै बता, इनने भी उड़े बुला लूंगा। हाँ। ए माँ, काम जचण दे एक बार, न्यू देख, उरे कमावांगे नी, उसा तो 1 महीना में कमा लेंगे, पूरे साल भर में कमावांगे। हाँ, जानदी है ना, मेरी 12 लाख रुपए महीने की तनख्वाह लागी सै। सच में? और के तो। बस बेटा। हाँ, और आड़े तो 12 लाख रुपए जाके 5 साल मुश्किल तै कमाए जावां मेरे पास। बात सुन, कोई सा किमे पूछे ना, तो इतने पीसे कोन्या बताने, किसे की टोक लाग जे। हाँ। मैं तो न्यू कहूँ, तू न्यू बताइए, म्हारे छोरे ने 20 लाख रुपए मिले हैं, टोक किमे ना लागे, गाम में रुक्का पाट जाएगा, इतनी तनख्वाह कोई ना है कमांदा अपने गाम में। सुन, तने रुक्का पाड़न की के जरूरत है? जा आपां कमा के ल्यावांगे, पूरा कोठी घाल लांगे, किल्ले लेवांगे, जा आपे बेरा पड़ जाएगा। तेरा थू थू करण का मतलब है? उसका कारण यो कि माँ बाप की इज्जत बढ़ेगी। सुन मेरी माँ बाप की इज्जत जदे बढ़्या करे, जद बेटा और बहू सारे नौकरी लाग जे। मेरी बात सुन, मेरी इज्जत तो उसे में बढ़ गई, जड़े नू हो गया ना, के संतोष के बेटा और बहू दोनों विदेश में जान लाग रहे हैं, उसकी विदेश नौकरी लाग गई, नाम में काफी सै। अगर नू कह्या करे है, कुछ भी काम खातर किमे मेहनत करो ना, तो शांति तै करो, कामयाबी अपने आप शोर मचा देगी। हाँ, और 6 महीने भीतर तन्ने अर बाबू ने बुला लूंगा मैं। हाँ बेटा, या बात ठीक कहन लाग रहा सै। एक काम और करिए माँ, मेरे बाबू का ध्यान रखिए, और खेत क्यार का सारा जुम्मा तेरा ही है। अच्छा, और माँ, तू तेरा भी ध्यान रखिए, या बात तो कहनी भूलेगी तू। अरे डट जाओ, इब तम जांदे जांदे भी लड़न लाग रहे सो। मन्ने बात बताओ एक। हाँ। थारे बिना मेरा तो जी कोन्या लागे उरे। थारा जी लाग जाएगा? या बात हो सकै म्हारा जी लाग जा। फिर के करां, किमे पाण खातर है ना, कुछ खोणा ही पड़े है। अब देख, 2 साल की तो बात सै माँ। अरे कोई बात कोन्या, बस मैं तो इतना कहूँ सूं, जैसे अपना काम तै फ्री होके घर ने आवे ना, उसे टाइम वीडियो कॉल करोगे तम। हाँ, रोज शाम ने वीडियो कॉल करांगे। इसने मेरे तै सिखा तो दिया ही, फोन में कुकर वीडियो कॉल करी जा है। हाँ। अगर तम नहीं करोगे तो मैं नू लगी रहूंगी उसमें नू। मैं नू सिखा दी इसने। तो मजे तेरे तै सेक्रेटरी वाला फोन लेके दिया हमने। टाइम लागते नी तेरे गेला बात करांगे और सारी बात बताया करूंगी के के हुआ उड़े, के खाण का हुआ, जो बड़ी बड़ी ऊंची ऊंची बिल्डिंग है ना, वो वीडियो कॉल करके दिखा रहे हैं, उड़े के पार्क वगैरह। और आड़े इंडिया में तो कुछ ना है, विदेश में तो बहुत बढ़िया बढ़िया देखने वाली जगह है। ठीक सै बेटा, अपना ध्यान राखियो दाऊ, ठीक है ना? अर कड़े तू काम काम में बिजी रहे, मेरे बहू का ध्यान नहीं ना रखे ना। ए माँ, मेरा ध्यान या रखेगी जिब इसने ले जाऊं, मैं तो आधा भुलक्कड़ सूं। सही कह रहा माँ, इसका ध्यान उसका एजेंट का फोन आया था, मैं काट्या था बीच में ही। हाँ, ठीक सै। हाँ। वही बात है ना, आपां तो इन गाड़ी घोड़ियां की बाट देख लिया है, अर तन्ने तो हवाई जहाज में जाना है। हाँ, बस निकल लिए घर तै। नहीं, मैं सुथरी ढाल रही है। ठीक सै। मैं फोन करती रहूंगी। हेलो, वा जहाज सै, एक बार लिकड़ गई ना, तो 48 घंटे बाद फ्लाइट सै, बस कोनी के आधे घंटे में आ जाएगी अड्डे पे। हाँ, सही कहने लग रहा है। आ जाओ। कितना बोलेगा? हाँ। ले ले, बैग ले ले। ले। ठीक है माँ। अच्छा, बाहर तक तो चालूं ही सूं। आ जाओ माँ। हाँ। अपना ध्यान रखिए। हाँ, हाँ, खुश रहो। आजा। हाँ, ठीक सै, और जितने रुपये चाहिए ना, बता दिए, एक भी ना पछता। किमे तो सूखे, किमे बाकी। हे राहुल की बहू। हाँ चाची। आए बेटी, मैं न्यू कहूँ थी, म्हारा बिटोड़ा थिवा देगी के तड़कै? कोई ना चाची, थिवा दूंगी। बेटी, मन्नै नू तो बेरा था, तू नाटै कोन्या, फेर पूछणा जरूरी है। अर वा नकचढ़ी तेरी सासू, करण देगी कि ना करण देगी? चाची, उन्नै छोड़ो ना, काम तो मन्नै कराणा है, उन्नै थोड़ी कराणा है। बेबे, तेरी सासू है ना, इसी लुगाई है, गाम में मन्नै पहली लुगाई इसी देखी है, अक अपणा काम करवा लेगी, अर दूसरा कोई कह दे ना, किसे की कटी आंगली पे नी मूतै। कोई ना चाची, टेंशन ना ले, उसकी उम्र हो रही है, तो दिमाग उसका उसा ए हो रहा है। ए वा शुरू ते बेटी इसी थी, तन्नै तो काहे लाई है। अर देख, तू इतना काम करे बेटी, मैं अपणी आंख्यां तै देखूं हूँ, अर फेर भी वा जुणसी वा परदेस में बैठी, उसके इतने गीत गावै है अर 1 रुपया नी पहुंचांदे वे, मन्नै सुणी है। चाची, घरां में छोटी छोटी बात तो चलती रह्या करै, अर वे बाहर बैठे हैं, के बात होगी? अपणे जमीन घणी है, कर लेंगे काम। देख, तू तो छोटी होके भी इतनी सोचै है, अर वा बड्डी होके भी उसमें इतना दिमाग नी। अक जो आड़ै काम करै तेरे गेल लाग के ना, तो न्यू बता, उड़ै के वा जाके ना न्यारा लूट के ल्यावैगी दूसरे देश में? चाची, कोई ना, अपणे अपणे दिमाग की बात हो जा है। अर शहर में तो तू रहण जोगी थी, तन्नै आड़ै गाम में छोड़ गए गोबर पाणी करण खातर। बेटी, मन्नै मेर बहुत आवै, सही बताऊं। कोई ना चाची, के करया जावे? राहुल, राहुल के कर रहा आजकल? कित नी चाची, ब्याणी जा रहा है वो। बेबे, राहुल भी पहला तो शरीफ छोरा था, मन्नै इसा लागै दुखी राखै के तन्नै। ना चाची, इसा तो किमे कोनी। बस नुए है, आपने बेरा घर का काम हो जाए, फेर घेर का काम हो जाए, टेम सा ना लागे, फेर आप न्यू सोचो हो कि आंदी कोनी तो दुखी राखे हैं। ना बेटी, मैं तो एक दिन सत्संग में जा रही थी, अर वा तेरी ताई नी रामफल की बहू, वा जिकरा करी थी, मेरी आदत कोन्या किसे की नून की नून लाण की, अर मतलब फेर बताण की, या तो तू थोड़ी मुंह लागती ही है, ज्यांतै मुंह तै लिकड़ गई। न्यू बोली, अक राहुल ना अपणी बहू नै कति दुखी राखै, उसकी सासू जमा न्यू टांग्या राखै, इतना काम करै दिन रात। मखा इसी तो लागती तो कोन्या उसकी सासू न्यू भाई, ऊत तो कोनी घणी। मखा ऊं तो देख वा कंजूस तो भतेरी है तेरी सासू। ना चाची, इसी तो किमे बात कोनी, बड़ी राजी राखै मन्नै, तेरा बेटा भी बहुत खुश राखै मन्नै। अर घरां घालते हैं बेटी तन्नै ये? हाँ, घाल दे हैं, तो कई दिन हो गए। इब मैं कहूँ थी, मखा छोड़ आऊँ ना। मेरी मम्मी के आसंग सी कोनी। मखा थोड़ी बार जा आऊंगी, थोड़े एक दिन। फिर बोले, कोई बात ना, जा आइए। बड्डी का तो ब्याह इसा होया था, कदे रोजे गाड़ियां में छोड़ के आ रहे हैं, कदे आज लेण जा रहे हैं। बेटी, मैं न्यू कहूँ, अक घर की गाड़ी ना होते भी ना कदे न्यू नी देखी, अक भी कितना किराया लेंदा होगा गाड़ी आला। धुर तै बैठी, धुर उतरी, न्यू इतनी बोर बटाई दिखा के दी तेरी सासू, साची दिमाग खराब हो जाए। म्हारे बरग्यां की बहू और न्यू सीखेंगी फिर मखा। चाची, के करा जावे, बस यो ही रह गया। एक तो सुणो, एक तो काढ द्यो, और तो किमे चारा है कोनी। तेरी जिठानी के सपने बहुत बड़े बड़े हैं बेटी। सपने हैं, जब भी तो बाहर चल गई, अर मैं उरै हूँ। पर वही बात सै, न्यू कहा करें, अक बोले सोते हुए सपने देखो ना तो पूरे भी हो जाए, जागते हां बेरा। वा तो शुरू तै न्यू कहा करदी, अक मैं तो जहाजां में घूमूंगी चाची। मखा ठीक है बेटी, तू तेरी सासू धोरै काम करण आली ना है। चाची, करम अपणे अपणे, जित बेमाता लिख दे उड़ै तो जाणा ही पड़े है। अगली करम अच्छे हैं तो गई, मैं उरै हूँ। ठीक है बेटी, मैं तो न्यू भी कहूँ थी, तेरी ननद ना मशीन सीखै है, जब कोई तन्नै सूट सिमाणा हो ना, तो दे दिए, सीम देगी, बच जाएगी सिलाई। सही कह चाची, मैं भी ब्याणी जाया करूँ सूट सिमाण खातर, इब जिया कन सिमा लूंगी। हाँ, इब तो उन्नै कई सूट सुथरे सीम लिए, मैं पहले सीखै थी, मतलब सीख के ली दाऊं, कई सीम लिए मेरे भी, तो मन्नै तेरी थोड़ी मेर तेर सी है, मखा कुछ ना अपणा न्यू है, अक रील के उसके बुकरम बाकरम के दे दिए, तो जी करे तो दे दिए, ना टाल करिए। ये सूट सुथरा सीम राख्या ना तो जिया ने। हाँ, यू तो शुरू में जाण लागी जिब सीख्या था, सीम्या था, इब तो और बढ़िया सीमै, इब तो तू किसे डिजाइन के सिमवा ले उस धोरै। अच्छा है चाची, फिर तो बढ़िया है। फिर तो मैं के तो शाम नै आऊंगी और के काल आऊंगी फिर। और बेटी, जब थारे परिवार में कोई बढ़िया छोरा हो, थारे गाम में लाग्या लुग्या हो, तो बता दिए बेटी। देख, वा भी रिश्ता करण के लायक हो रही है। मेरी माँ का जिक्रा करूंगी, अगर कोई ढंग का छोरा होगा ना लायक, तो मेरी माँ बता देगी। छोरा ही सासू बताइए बेबे, अक जोड़ी कति न्यू कहां लोग, कहां भाई, जोड़ी तो जोड़ी है। ना चाची, इसी क्यों बात करे है? छोरी के लायक ही टोहवांगे, जो गेल चालता भी सुथरा लागे। हाँ, बस मन्नै इसा ए बटेऊ चाहिए, न्यू कहा करें, अक बेला घर हीणा हो जाए, बर हीणा नहीं होणा चाहिए। छोरी नै सुख होगा तो तमनै सुख होगा, तो छोरी नै दुख होगा, तमनै तो आपे दुख हो जाएगा चाची। या बात तो बेटी तू ठीक कह है, समझदार बहुत सै प्रीति तू, इतनी उम्र में तन्नै इतना ज्ञान सै, तो म्हारी उम्र में आ जाएगी ना बेटी, तो न्यू सोच ले, अक तेरे तो धो धो के पां पिया करेंगे बालक। देखो। अच्छा, न्यू चाची। बता, तन्नै कुछ सै? ना चाची, इबे तो कोनी। बेटी, दवाई बूटी ले ले, आजकल तन्नै बेरा साल भीतर ना होंदे ना, फेर वोए बात सै, अक लाग जे हैं बात बनाण, मुश्किल हो जाए, फेर घणे रुपये लाग गए। किते दिखा लेंदी तेरी माँ सासू तै कह के देख ले। चाची, कोई ना, हो जाएगा। के जगह जगह दिखाण में अपने बेरा उसमें भी दिक्कत हो जाए है। और तेरी जिठानी का देख ले, कै साल हो गए तेरे तै पहले ब्याह था, इब ताईं बालक नहीं हो लिया। और तेरी जिठानी तो बलक नाटदी, तेरी सासू न्यू ठाए ठाए हांड्या करदी ना, उड़ै ले जूं, उड़ै ले जूं, वा न्यू कहंदी के मन्नै बनाणा ए कोनी बालक, मैं बनाऊं ए कोनी। हैं? कोई ना चाची, बड्डी है, हवा है उसकी, छोटी हूँ मैं। या बात तो ठीक है बेटी, तू समझदार सै, ज्यां तो थारा घर चाले, जे तेरी भी उसी आदत होंदी ना बेटी, तो तेरा तीन होण में टेम ना लागे। कोई ना चाची, मैं न्यू कहूँ थी, माँ बुलावै थी आपने। के कहेगी वा चंबो चाली मन्नै? वो ब्यास ब्यूस में जावैं थे, सत्संग सत्संग है। अच्छा, अच्छा। हाँ। ए, या तो बात प्रीति तन्नै बढ़िया याद दुआ दी बेटी। एक दिन मन्नै कही थी, मखा इब के जाओ ना, मन्नै ले चालिए गेल्या मां, तू एकली ए भाज जा पूंजड़ ठा कै ना। और या उम्र थारी सत्संग सुणन की है, चल जाया कर भजनां में। ठीक है बेटी, म्हारे तो इब क्यों आ रहे हैं, कद सी जागी रै वा? आज की कह थी, के तो आज जाओगी, के सोमवार नै जाओगी। बेबे, आज तो वो बात सै बेटी, एकदम खड़े पां प्रोग्राम ना बणै, दो तीन दिन डट के चाल। तो तू न्यू कर, सारे कामां नै छोड़, तू तड़कै म्हारा बिटोड़ा थिवा दे, म्हारा गोबर फेर सड़न लाग रह्या जमा। अच्छा, ठीक सै तो चाची। अरे न्यू कहंदी हो, मेरी सासू नै पूछ आइए, थारे घरां जाके तेरी सासू तै कह के आऊं। ये भैंस के तो कितना चून मिला दे, कितनी खड़ गेर दे, तबे चैट जाए है। दूध देने के टाइम एक और खड़ी हो जाएगी, दिमाग खराब कर रखा है। हाँ जी वीर। हाँ भाई, सुनो, आ जा। राम राम भाई। राम राम भाई, सुना दे, ठीक ठाक सै? ठीक ठाक भाई। आज की ढाल चक्कर मारे मेरे भाई ने। पर आगे क्यों धार धूर दे सै, के कोन देंदी? भाई, या पहले ढोली कोनी धार धूर देंदी। अच्छा रे। ये हाँ, और दिमाग खराब कर रखा है। मैं तो कहूँ था कसाइयां ने दे दूँ, काट डाल। अरे कसाइयां ने क्यों दे, झोटी तो बढ़िया है, गोल झोटी बढ़िया है, दिखे दिखे सै, खाण खाण की सै, अपना अपना पेट भरे सै, दूध कोन दे डोके। अच्छा। जमा भी, 2 सेर भी। हाँ, खल न छोड़े ने, क्या है ना कोन छोड़ा मेरे यार। आगे तो गर्मी आगी फिर। गर्मी आगी, आगे मुश्किल हो जाएगी, लासी भी ना मिलेगी गाम में। अच्छा, वो न्यू कह था, वो हरी किशन है। हाँ। न्यू बोल्या, यो तू ओड़े खड़्या था काल खेत में। हाँ। और राजेंद्र का डोला काट दिया ट्रैक्टर आला ने, तू समझा दे रे यार। वो न्यू बोल्या, वो ओड़े राजवीर खड़्या था, न्यू ना कही डोला ने बचा ले, बोल्या आदमी लिकड़ेंगे कित कै। तो एक बात बताओ। कह दे रे भाई, डोला तो ना काटो खसमड़ियो। उसके आँख कोनी भाई, ट्रैक्टर वो चलावै था कि मैं चलाऊं था, ऐसी बात करे तू भी। वो आगले कह थे? आगले तो तड़के बिरान के कह देंगे, डोला मिला लिया, फिर मान लेगा मेरी बात? बोल्या राजवीर तो हंसण लग गया, बोल्या अच्छा दुनिया परली गोर में आ जाएगी। मैं राजवीर तो स्याणा आदमी था, इसी बात क्यों भाई? झूठ के कोई पान सिराणा नहीं होता किन्नू। तन्ने बेरा, मैं जिस टाइप का आदमी हूँ, मैंने कह दी थी, मखा भाई ध्यान रखिए डोला का। बोला, ताऊ ध्यान नहीं सै, वो गाना बजण हो रहा, इतना बड़ा डीजे ला रखा ट्रैक्टर में, उन्हें चढ़ा दिया, मैं क्या करूं? फिर हंसी आओगी और क्या आओगी, और रोऊंगा मुड़े। हाँ, यह बात भी ठीक। जब कहे पाछे भी नहीं मानने आदमी, तो फिर के करूं भाई, बता? उन्हें न्यू सोची, मड़ा यो जाण बूझ के हंसे है। तेरा नाम ले थे, बोले इनका के कटुआ सै। मैं तो न्यू ले इसने की दुश्मन आई सै भाई। भाई, एक बात बता देने, सदा के पड़ोसी मेरे, हैं? यार, न्यू होया करे के मैं उनकी रुखाळ राख लूं तो भी स्यान कोनी, डांगरां ने काढ दूं तो भी स्यान कोनी। हाँ। के मतलब होया यार? और मेरी रोटियां में ते, सुन मेरी बात, ये बात कहनी नहीं चाहिए, छोटी बात आदमी ने कदे भी। रोटी मेरी जा रही हो ना, और वो लेट हो जाए उनकी रोटी, मतलब बेटा खा ले, कोई बात नहीं ना, थोड़ा छोरा दे बिरन का रोटी खुआऊं भाई। कोई ना, रोटी राटी है राजवीर। कहनी आ गई भाई, और रोटी है की के बात है? दाने दाने नाम लिख रखा है। भगवान दे सै, जिसका कर्म में सै ना, जिसका लिख रही सै, भाई खाएगा दे। उस वाला बाबू का तने बेरा है, पी के पौआ और उड़े पड़े रहे ठेके पे, रोटियां नहीं पूछा होगा नहीं, बकवास करे, बोला राजवीर हंसे था। मैं क्यों हंसूं था भाई? नू हंसूं था, मैं तो तेरे ते कही थी, और फिर भी डोला काट दिया, तने शर्म नहीं आई? नू हंसी आई थी मन्ने तो। और मैं तो एक बात और सुनी थी यार, फिर तू न्यू कह दिया भाई घर की स्वाद ले है, वो तेरा जो छोरा जा रहा है, वो बाहर काम अच्छा कमावै सै, रविंद्र। हाँ, तो वो तो दाम इतना प्यारा लागे, तो काख बोचण न रहे सो, और इस राहुल ने के बिगाड़ दिया भाई? इस बाबत हम तो बात क्यों करो? दे भाई खिन्नू, और सारी बात कटा देंगे। मेरे घर के बारे में भाई किमे बकवास करने की जरूरत नहीं है। देख, प्यारा से बैठ, आ, होका पानी पी, लेकिन मेरे घर के बारे में जिक्र ना करे भाई। मेरा घर मन्ने चलाना, मन्ने कदे तेरे ते कही है भाई, बोड़िया तू क्यों धमकाया करे? अरे फिर भी भाई, एक हांडी में दो पेट ना कर दे। भाई, कोई प्रकाश वाली बैठक में हो रहा था, बोले राजवीर और तो भाई सा काम करया खा है, और बोले दो छोरे सैं, दोनों में भी बोले भेद रखे सैं। एक बात सै किन्नू, तू सारा काम में पंचायत में हांडी जा सके, यो एक काम सके, नू बता दे। अरे मान कोनी कोनी दाका ये भी, भाई तू छोरे नू रखे, बहू ने नू रखे, तेरे आगे बहुत तो राजवीर, जिसी बात होगी तो चालेंगी भाई। भाई चालण दे, मन्ने गाम राम का डर कोन लगता। मेरी तो दोनों आंख सैं, और दोनों ठीक राखूं मैं दोनों आंख। भाई राजवीर, दोनों तेरे छोरे सैं और दोनुआं तै ना एक नजर तै देख। नू ना कर भेदभाव, अच्छा बात कोनी, भगवान ने जी लेणा सै। एक बात बता। तड़कै अपणे टूटेंगे ना, कौन सेवा करेंगे? ये करेंगे, दूसरा कौन काम आवे? दूसरा कोनी आवे, मानूं तेरी बात ने, लेकिन एक बात बता, वो साल 6 महीने में आवे सै, नौकरी करे बाहर लोग लुगाई, तो ये भी उसने भाई बुरा लगता होगा या अच्छा लगता होगा, उसके लिए थोड़ा भाई ज्यादा प्रेम हो जाए। तेरी भाभी न जाणे तो भाई, उनने घी दे देगी, अरे गोंद घाल के दे देगी और भाई वो बना के दे देगी। फिर? तो इनके नू हो जा बेईमाना, अभी इसने घणा लाड करे। बेईमाना कोनी, यो भी छोरा तेरा नरा कमावे सै भाई, यो बस तेरे धोरे जी भूंडा लागे सै। और भाई सही बात तो या सै, वो चाहे तो आंदा ना देंदा, उस बड़े पीसे दिखे सैं तने, नू बेरा सै, कदे बुढ़ापा में टूट जा, बीमार हो जावां, राहुल कदे ना दिखावे, वो दिखा देगा। भाई, वो तो टेम की बात सै, कौन सा सेवा कर जा, कौन सा कोन्या। और करण तो दोनों भी करते हैं भाई। देख, सारी उम्र कमाए सां, किसी के 100 बालक हों ने, वो भी बराबर लगने चाहिए माँ बाप ने, और चाहे दो और चाहे एक हो, बराबर लगने चाहिए। हम कोनी फर्क करते, यो लोगां ने पाड़ रखा, उसका मन्ने भी, राहुल का मन्ने बेरा सै। सुन गया? भाई, हम तो मैं कह दे सै वो उसने। मन्ने तो को पाड़ देना, फिर वहाँ मंदिर वाली टाक पहुंचा देगी, खाटू श्याम का मंदिर बना ही भाई। हाँ, वो तो पहुंचा के आऊंगा भाई, वो तो याद दुआ दी चोखा तन्ने मैं। भाई ना जान पा लिया, मन्ने दे दे लिया, मैं दे आऊंगा उड़े। अरे कोई बात कोनी, मैं जाऊंगा, वहाँ ने वो दिया मंदिर में यार, शाम ने जाऊंगा किसी। चल तो भाई, फिर तो ये डोके काट दियो, एक बार बाल्टी ठा लाऊं बस। और की? जिसे देगी उसे, ठीक सै ना? देगी क्यों, अच्छी चाट गेर क्यों तो देवेगी। ना, इन्हें भूखी रखा हम, सूखे तूंड़े में। और तू तो बावली बात करे है मेरे यार। बयान तू तो नू कह सै बोले चोरां के दे दूं, काढ्या दे दूं, अच्छी झोटी सै, चल। ठीक सै, मैं बाल्टी ठा लाऊं, तेरी बात कोनी खत्म हो भाई। के करण लाग रहे सो तम? पेशाब करे, पानी कोनी गेरूं के? तम भी है ना, इस नहाण आले में बड़ जाओ, इसमें कोन जाया जा थारे तै, यो क्यां तै बनवा राख्या सै? कोनी, मन्ने बांस आवे सै, पानी गेरो कोनी, सड़े सै वो, बड़ के देख भीतर। रहण दो। रहण दो, क्यों गेरा कोई सा? अरे इब नू बताओ, रह कौन गए? दो आपां सां, दो वे सैं। अरे सड़ांध आले काम उन्हें के करे पावेंगे? और या बोहड़ी आई सी सै, मेरा के सुगड़ा काम राखे सै, भीतर किमे गेर देगी, भीतर लत्ते कपड़े पड़े रहेंगे, के शर्म कोनी आवे। ले भी इन्हें निचोड़ के गेर दूं। और उसका, वो बंदड़ा का बेरा ए कोनी, के करण लाग रहे सै? किमे कोन्या, नंगड़ सै, के सै, सुसरा के धोरै साला नू ही सै, जाम तो दियो ला दे। मन्ने तो है ना, इसने अपना बेटा कहंदे आणी भी शर्म आवे सै। तो नंगड़ सै, किमे करदा न करदा, एक दुकानड़ी पे आ जा है और चल्या जा सै। हमने तो इसकी कमाई में बरकत लागी ना कदे। नो, एक बात बताओ मन्ने, इतना पढ़ाया लिखाया था, किमे करया कोन जांदा इसतै? जिब तो कही थी, मान्या कोनी। इब बेरा ने उस पर जावा है, वो 5-7 हजार रुपये दे दे है दुकान आला, उसमें के घर चला है? बस चावल चीनी ल्या के दे दे, बस वो कर लो भला गुजारा। चावल चीनी में पेट भर गया के? और किमे कोन चाहिए माँ बाप ने? निरभाग हो रहा है पैदा। के कर सकां हां, यो निरभाग पल्ले पड़ रहा सै इब। बेरा ने, इसतै अच्छा तो ने एक सुथरी ढाल छोरा हो रख्या था पहला, और एक छोरी हो जांदी ने, तो वारे न्यारे हो जांदे। और तो हो जांदी, घर में लक्ष्मी आई थी। ब्याह था कि नक्की हो जांदे। एक छोरा था, नवरा मौत कराएंगे अपने। शुक्र मनाओ, यो तो अपना रविंद्र दाऊ सुथरी ढाल भी तैयारी तूरी करी, हर बार जांदा रहे, अपना काम करे है, उसके सहारे अपनी जिंदगी कट जाएगी, बुढ़ापा आराम तै कट जाएगा। वो छोरा ने नाम रोशन करवा रखा है गाम राम में। हाँ। नो भाई, तेरा छोरा तो बहुत बड़ा अफसर बन गया, उड़ै जाके विदेश में। माँ भाई अफसर कोनी, उन्ने मेहनत करी सै, जब भगवान ने सुनी सै उसकी। यो बोला निकम्मा अड़ै रह गया, पढ़ा ने लिखा ने, थोड़ा बहुत पढ़ाया था, स्कूल के पाछे के जान दिया अपने, बैठ जांदा पार्क में। बस यो ही काम सै। थमने बेरा है, छोड़ो ना इसकी बात ने, क्यां तै इसकी बात करण लाग रही सो। सही मनहूस यो तो, बेरा ना कौन सी वा घड़ी थी जिस दिन मैंने इसते जन्म दिया था। थमने बेरा सै, गाम में चालूं ने, सावित्री, बिबाला और सारी मिले ने, तो नू रोक रोक के पूछेंगे, "हाय, तेरे छोरे का फोन आया? तेरे छोरे तै बात करवाने, किसाक हो गया? थारे छोरे ने तो भाई कमाल ए कर दिया, पूरा गाम में एक देख इसा सै जो बाहरले देश गया सै।" और नू कोनी बताई तने फोन दे गया इतना बड़ा, और उस पे सीधा है देख के बात करे शुरू फोन ले रही थी मैं। नू बोली, "ले, आजकल तो बेटा चाला फोन रखे सै।" क्यों ना रखूं, मेरा बेटा कमावा है, मेरे बेटे ने दुआया सै। बस, हाँ। सब ने बेरा गाम में। भाई, वो कमाऊ पूत था, वो लिकड़ गया बाहर, और यू नखत रह गया आड़ै म्हारे धोरै। वाही बात फेर आ गई। कितना इसकी बात ना करना चाहूँ ना, फिर भी इसका जिक्र हो ही जावे सै। एक वो सै, उसकी वजह तै तो नू लगा ले, नू छाती चौड़ी करके गाम में चालूं सूं। अर उड़ै जद बे इसका जिक्र कर दिया ना, मेरे तो नू लगा ले, बस मायत से मर जां कत्ते। और सुनाई भी कोनी करे, नगद सै, इस कान में कहूँ, इसमें काढ दे सै, कत्ते शर्म कोनी करे। अरे, यो तो इसा था ही था। अरे, वो बन्नो, वा उसते भी दो चंदे चढ़ती सै। अरे नू कोन्या देखती, कोई तो देरानी जिठानी है ना, एक दूसरे के सरीका तै आगे तरक्की करवा दे हैं अपने खसम की। एक या सै बेरा कोन्या ढीला बावल, इसका गेली गेली इसकी हाँ में हाँ मिलाई राखै है। यो तो शुक्र है तू काम चला ले, ना तो रोटी भी टेम पर ना मिलै आड़ै। इसे माँ बापां ने कोई संस्कार दिए है कि ना दिए, बेरा नहीं सही तो किमे सिखाया है कि नहीं सिखाया है। और उस टाइम सगाई आला था ना पिछला, नू बोला छोरे ने सिलाई कढ़ाई फलाण धकड़ सब किमे आवै सै, ब्यूटी पार्लर का काम सीख रही है, किते नहीं या तो बन रही। बेरा लग गया इब के पार्लर का सीख रही सै, या पार्लर अपना बनावेगी और किमे कोन्या। ठीक सै, नू करिए तू खेत कानी चालू, मैं रोटी ले आइए मेरी आंदी। इब खेत कानी मैं आऊं, देख, मेरे तो कोन्या। तो वो अरे तो दुकान पर चाल गया, रोटी कौन ले आओगा? या बहू आओगी कितनी दूर? मन्नै कोनी बेरा, फोन कर दियो उसका धोरै, आप ही ले आओगा। करे के सै वो, एक रोटी भी नहीं दे के आ सकै नै। तन्नै बेरा है, सारे नू कह हैं, रविंद्र की माँ जावै सै, अर उड़ै लेके उड़ै रोटी सिर पर उठा के खेत में चाल दी, सुथरी लागूंगी? ये बस थोड़ा दिना की बात सै, फिर मेरे बेटे की बढ़िया कमाई आन लग जाएगी ना उसकी, फिर गाड़ी ले आऊंगी, फिर गाड़ी में बैठ के रोटी दे के आया करूंगी। वाह, क्या बात है। हाँ। फिर मैं कित जाऊंगा, मैं तो गाड़ी में बैठ के घूमूंगा। तुम खिड़की में उसके फंस जाओगे। अच्छा, सही कही किसी ने, भैंस नै अपना रंग कोन दिखा, छतरी नै देख के डर जा सै। मेरा मोटापा दिखा, आपका कोन दिखता, ने खा खा। देखो, इसमें नाराज होने वाली कोई सी बात कोन्या है। तम सारे एक से हो रहे हो, मेरे तो के बेरा पेट पेट सै, मैं तो आराम से बैठ तो जाऊंगी गाड़ी में, तम कड़े बैठोगे? अच्छा बाबा, ले तेरी गाड़ी तन्ने मुबारक हो। ठीक सै, मैं तो अपने खेत में पड़्या रहूंगा, दो रोटी घाल दे, इब घणी देर हो ली सै, मैं ले जान जांदा रोड खा लूंगा अपने गंठे पाड़ की। फिर लेके जाओगे, खाओगे, इसतै अच्छा खा के चले जाओ, घाल दूं घर नहीं। ठीक सै, घाल दे, चल। आ जाओ। और के, कई देर हो ली बड़ बड़ करते हैं, इसकी बात तो खत्म ना हो। माई, माँ। माँ तो कोनी। माँ कोनी, कड़ै गई माँ? प्लाट कान जा रही है। अच्छा, यो घी ले आया हूँ। अच्छा, ठीक है, धर दूँ। वो, मैंने वो था। के? माँ के स्यामी क्यां तै बोली थी? मैं और माँ के स्यामी? ना तो। चाची सावित्री कह थी, बोली तेरी माँ की उसकी लड़ाई हो रही थी। ना, ना, ऐसा तो किमे भी ना होया। और आपने बेरा कोनी, कदे भी ना बोलूं माँ का आगे तो। इस बात का तो मन्ने बेरा है, फिर बेरा कोनी, लोग स्वाद क्यां तै लेवे हैं, हैं? अक उनने के हो रही है उनके? आपने इसा लागे कि माँ के स्यामी बोल सकूं मैं? अरे मन्ने लागता कोनी, पर वा ए बात सै, लोग इस तरीका तै बतावे हैं, जणा तो बेरा कोनी, साचे म्हारा घर में कोई ना कोई मरया पड़्या है। ना, ना, अब दुनिया की बात का भरोसा ना करो। तमने बेरा है ना मैं किसी हूँ। बेरा है मन्ने यार इस बात का, फिर भी बस मन्ने नू पूछी थी कि लड़ाई तो नहीं हुई ना किमे? ना, कुछ ना होया। आपने बेरा तो है, माँ ताने दे जाए, सुनाई जाए, फिर भी मैं किमे ना कहूँ माँ ने। माँ ने फिर किमे कही है के? कद ना कहती वा, रोज की रोज एक के बात राखी जाए। चली जाए इस घर तै, मनहूस किते की, क्यों आई मेरे छोरे के? कोई बात कोनी यार, देख बड्डे है वे, ठीक सै, मैं सारी बात समझू हूँ, कोई बात कोनी। तू नू सोच लिया कर, अक मेरी माँ कहवै है, ठीक सै, इग्नोर कर दिया कर यार इन बातां ने। तो रोज की रोज किस तरह करूँ इग्नोर? एक आधी बार होया करे। कोई बात ना, वा ए बात है, जितने दिन गाड़ी चलेगी ना, चलानी पड़ेगी या तो, समझे नी इस बात ने। समझ गई इन बातां ने तो। बाकी फिर भी थोड़ा बहुत तो मान देखना चाहिए। क्या ये बालक है, इसके भी जी है। कोई बात इसने भी बुरा लागे है। मैं कह दूंगा फिर, के बात होगी। और तू है ना माँ के स्यामी, चाहे वा थप्पड़ ही मार दे, जब भी स्यामी ना बोली। हाँ, चाहे वो कुछ कर ले, लेकिन स्यामी कोन बोलना। हाँ, तो फिर रो क्यां तै है यार, कहण लाग रहे, मैं समझा दूंगा। अगर आप कह देते ना, तो इतनी नौबत ना आनी थी। ठीक सै, ये वा ए बात सै, बेरा कोनी हमने के बुरे कर राखे हैं हम। बुरा तो वो हो गया ना कि इस घर में ब्याही आ गई। अरे देख, तू तो फेर भी बिरानी जाई सै, अर मैं तो मतलब माँ ने तो जन्म दे राख्या, उनका खून सूं, अर फेर भी देख ले मेरे गैल किसा बर्ताव राखै है। तो इतनी तू बात क्यों करे माँ? ताऊ जी में और अपने में कितना फर्क करे है। वा ए बात सै, वे बड्डी नौकरी लाग रहे हैं, अर मैं वा ए बात सै 8000 रुपये कमाऊँ, साढ़े किसी की दुकान पर लाग रहा हूँ। तो फिर आप खेती ना करते, आप और काम ना करते, कितना कितना तो करण लाग रहे, उन तै घणा काम करां आपां। एक बात बताऊं, कोई बेटा बेटी बाहर चले जाया करे ना, उनकी इज्जत ज्यादा होया करे, और जो कोई छाती पर हो ना, उनकी कदर ना होया करे। आजकल ऐसा ही सिस्टम है। और कोई बात कोनी, तू नू यार उदास ना रहा कर। मैं घर ने है ना आऊं हूँ जब तेरी इस तरह ए रहवै तो। कोई ना। समझ सकूं हूँ मैं तेरी बात नै। अर सुण, अपणा घर की कोई भी बात हो ना, ना तो अपणा उरै किसे तै बताओगी, ठीक सै? ये चाची ताई हो है स्वाद लेने की, अर ना अपणा घर नै बताइए। ठीक है, तुम कहो तो किसे ना बताऊं। और नू भी आपने बेरा ना तो मैं किते जाती ना किसे ते बोलती। घर नै रहूं सारा दिन, घर का काम करके घेर में, घेर का काम करके घर नै, और तो तीसरी जगह जाऊं ही कोनी मैं। ठीक सै, कोई बात कोनी। अर अपणा ना वो सिलाई आला किसे का काम आओ तो वो कर लिया करना, क्यों खामखा किसे के वो कर रहे अपन। ठीक सै ना, अर यो घी बता दिए माता के लिया, मैं दुकान पर जाऊँ, ठीक सै? रोटी खा लो ना पहले। ना, कोई बात कोनी, लेट होण लाग रहा हूँ यार। मैंने भी ना खाई है। कोनी, तू खा लिए, फिर मैं शाम नै आके खा लूंगा। मैं एकली किस तरह खाऊंगी? क्यों, के बात होगी यार? यो घी देण नै हूँ, फिर भी खाओ ना। ना खाऊं मैं एकली, मैं रोटी खा लूं, जाके हाथ मुंह धो लो। जाओ ही वे। सारी पालक पाक गई। कई बार न्यू कहूंगी रे, मखा काट ल्याइयो, बहुआं तै भी कहूं, पर ना, अच्छा ना लागता। देख, सारी का बीज आ गया ही तो। अरे, साग बनाण की रही है कोनी, इसका के काटूं इब? माँ। हाँ भाई। के करे है? अरे देखिए अमीन, सारी पालक पाक गई, उदन न्यू कहूं थी, म्हारे बेटा काट ल्याइयो। देख, सारी का बीज आ गया। माँ, कितनी पालक खावां, नू बता। अरे अच्छी हो है रे साग तो। तो रोज की कोनी खटाया करे। तन्ने बेरा इस बात का, देखी भी आल प्याज बोदे ये हो जाएंगे को दिना में। लोग मोल ले लेके खां, थारे पै घर के होई नी खाई जांदी। माँ, डांगर तो सां कोनी हम, सारी हाण चरे जावां। ठीक सै भाई, तू के ऊपर आण दे है, फेर इब के ले चालूं? ये तो घिया लाग रही है उसका बेल के, वा तोड़ लिए, वो परसों परले दिन देखी थी। फिर न्यू कहेगा, अगर रोज घिया, सोमबीर कह देगा, तू ना कहेगा, तो तन्ने पालक की कह दी, वो न्यू कहेगा। किमे ना कहो सोमबीर, अरे सोमबीर छोटा सै। कित जा रहा था तू? मैं कित जा रहा था माँ, बस बुझ जाए ना। के हो गया? क्या हो गया? बा उन राहुल आले के बाहण के टपूं थो। तन्ने बेरा सै राहुल आली माँ का। हैं? भाई, सेवा करे छोटी बहू अर छोटा छोरा, अर गीत वा बड्डी के गां जा, जुण सी लोवंद हो रहा। माँ, मैं नू कहूँ, देख, कदे तो राहुल की माँ की ढाल तू म्हारे में ही फर्क कर दे। तो ये फर्क ना राखे, किमे बात हो ना, हमने बिठा के ना मुंह पे कह दिए म्हारे, भाई या बात नू सै, हम आप सुलट लेंगे। या तेरे मन में क्यूकर बात आ गई अमीन? हैं, अक माँ न्यू ए करेगी, पांचों आंगली एक सर हो है के? माँ, मान गया तेरी बात, पांचों आंगली एक सर ना होती, बाकी कई बार मन में फर्क आ जाया करे। भाई, मेरा तो देख आवै कोनी बेटा, अर थारे ऊं खामखा ही खावेगा, तो मैं थारी सोच नै बदल नहीं सकती। माँ, म्हारे मन में कोई फर्क कोनी, ठीक सै। फिर भाई राहुल की माँ तो दुबायत करे सै, फर्क न्यू ए ना आंदा। अर छोटा छोरा के 8-10 हजार रुपये का काम करे, खेत में कर ले, हैं? अर वो तो सही माँ, फिर नू है, मेरे मन में सवाल आ गया, मन्ने तेरे ती बता दी, या बात सै, इब आगे तेरी मर्जी के करे के नहीं। बेटा, मैं तो न्यू कहूँ, परमात्मा नै जिसे मेरे बालक सै ना, अर इसी मिलती जुलती बहू आगी, इसी सबका हो अर सबका परिवार इसा ही होणा चाहिए। परमात्मा की दया तै सुख शांति सै। माँ, राहुल के बहू सुथरी आ रही सै, पर इसकी माँ नै राखणी कोनी आंदी। हाँ, फिर या तो बेरा ए है। तू के कह, पूरा पड़ोस रुक्के मारै सै इस बात का तो, अक दुभांत करै है भाई वा। दुभांत के थोड़ी, उसने तो घी अर उसने सूखी रोटी, हैं? अर फिर भी मैं पड़्या है। उसने मटर पनीर की सब्जी, उसने चटनी। अरे भाई, हैं? कुआं में पड़ो और कोई झेरा में लिकड़ो, हमनै अपणा तो मतलब सै। बस बेटा, थाम अपणे मन में न्यू ना सोचियो कदे भी, भूल चूक का मान ले अनजाणा में जै छोटा मोटा हो भी जा मेरे तै कुछ, तो न्यू मत सोचियो, अक राहुल की माँ की ढाल मेरी माँ भी दुभांत लागी म्हारे तै करण। या इस बात का ध्यान रखियो बेटा। सुन, बाई चांस कोई घर में लड़ाई हो जाए ना, तो म्हारे दो दो थप्पड़ मार दिए, हमने नू ना कहिए, अक थम न्यारे हो जाओ। देख, न्यारा म्हारे पे नहीं हो जाएगा, ना तो वे तेरली बोड़िया कहवैं भाई न्यारा होणा सै, ना हम कदे मन में या सोचां। बाई the way लड़ाई देख तन्ने बेरा है, घर में कासण होंगे, वे खुड़केंगे जरूर। किसने से कहो अमीन, मैं अपणे मुंह तै अर अपणे बालकां नै न्यारे होण की बात कहूंगी, तो बालक के सीखेंगे बेटा? माँ, मन्ने बेरा है, मेरे तै घणी उम्र है थारी, मैं सिखांदा कोन्या, मैं थमने बताऊं हूँ। कई बार इसी सिचुएशन पैदा हो जाए, भाई टाबर न्यारे करणे पड़ जाया करें। फिर देख, हमने भाई भाई न्यारे ना बैठ दिए कदे। अरे रामफल का छोरा एक दिन मन्ने बुला के ले गया, उनका जूत बाज रहा था, बोल्या, "ताई तू न्यू कह दे मेरी माँ नै कि इन्ने न्यारे कर दे।" भाई मैं क्यों कह दूं, मैं वर्गी बात सै। अरे न्यारे तो न्यारे हो हैं, सारी चीजां में ना तरसोगे, मखा न्यारे हो के ना। रामफल का छोरा खुद नू चाहवै है के हमने न्यारे कर दे, वो तन्ने ज्यादा ले गया था। मैं तो ना कहूँ भाई, मैं तो नाट आई। देख बेटा, वो बात सै, राह होंदी बात कहूंगी जो राह लागेगी। मैं कहा बेमतलब की बात मैं ना कहूँ। और उसकी माँ तो ठीक राखै बहू नै, बेटी बना के राखै, आजकल कोई राख के तो दिखा दो। माँ बेटी बना के राखै सै, लेकिन बेटी उसनै माँ कोनी मानती, सासू मानै सै। फिर या कमी किसकी है, सासू की, माँ, बहू की? नू कह्या करै, सासू सूधी लड़ै अर कै राला बळै, उनके लिए वो ज्ञान हो रहा है। ठीक सै भाई, देख, मैं अपनी तरफ तै बेटा कोई भी कमी नहीं आण दूंगी, तो अपने दोनों बालकां में अर दोनों बहुआं में, पर थाम भी बेटा कदे न्यारे होण की तो सोचियो ए ना। माँ, वाह। अर खास करके मेरे जिंदे जी तो जमा। मेरे काकी संतोष मिले नै, उसनै समझा तो आ कम तै कम, वो थोड़ी बहुत अक्कल ले ले बहू पे। तन्नै माँ की ढाल मानै है, तू इसनै बहू की ढाल नहीं, बेटी समझ, जद तेरी सेवा सुथरी होगी। सेवा तो ले भाई भी करै सै। गई थी एक दिन घरां, उस दिन वा न्यू बोली सत्संग में जा रही है। फिर मैं बहू धोरै एकली धोरै के बैठूं, खामखा ये एक की चार सुननी पड़ जाएंगी, न्यू कहेगी बहू नै सिखाया का आई। बहू नै भरण आई। मैं तो बाहर नै तै पूछ ली, रुक्के मार के, वा बोली, "अक चाची, मेरी सासू तो सत्संग में जा रही है।" माँ बे वो एक है, माँ इसके भी दिमाग में आ जाए सत्संग की, न्यू तो हांडदी फिरदी तो बतेरी रह, कदे उड़ै नहाण जा रही है, कदे उड़ै, पर दिमाग नै बेरा नी क्यों नी सेट राखदी अपणा नै। माँ, गंगा नहाए मैल ना धुप्या करै। या ठीक है बेटा। गंगा, वो सच्चे मैल के, गंगा नहाए तन साफ होवै, मन साफ ना होंदा। सही बात। मन साफ जद होगा जद धर्म कर्म करेंगे, इतने किमे ना होणा। ठीक है भाई। अच्छा, तू हरिद्वार कद जाके आवै है? अरे, एक दिन वा कहे थी उसे आली बहू, अक मेरी सासू बेरा नी कड़ै का नाम ले थी, कूड़ा जागी। माँ भाई बता दियो, दोबारा उन्हें बेरा है ना पूछा, मैं गई तो वा पाई कोनी। चल तन्नै हरिद्वार मैं घुमा ल्याऊं। तू चल ना। और मैं चलूं, बालकां नै लेके चल पड़ां सारे जणे। के बोझ लग गाड़ी जाएगी। ठीक है, फिर आपां एक लेके करांगे, सारे नहा आवांगे। हैं? घूम भी आवांगे, हरिद्वार ऋषिकेश देख आवांगे। बढ़िया का है बेटा। अरे, हे भगवान, क्या हो गया मेरा ना? रविंद्र भी कदा होगा? बाबू। हाँ। बाबू, दवाई ले लो। के सै? दवाई ले लो, बीमार हो रहे हो और घणे हो जाओगे नहीं तो। कोनी, मैं आपे ठीक हो जाऊंगा। 10-15 दिन में मेरा बेटा आ जाए, किमे जरूरत कोनी मन्नै थारी दवाई की। तो बाबू, दवाई तो ले सको हो। तेरे ताई जब कह दी ना, कोनी दवाई लेणी मन्नै थारे हाथ तै, के बेरा के दे दोगे मेरे ताई घोळ की ताम। किमे कोन देवां बाबू, ठीक हो जाओगे, अब दवाई ले लो। मन्नै कह दी ना, कोनी लूं मैं। मेरा बेटा बहू आओगे जब लूंगा मैं दवाई। तो बाबू, थारा कोई भरोसा कोनी मन्नै। मैं भी आपके बेटे की बहू हूँ। होगी, मन्नै ना बेरा, ले जा अपने दवाई दुई, कोन लेंदा मैं। बाबू, आई हाड़ दवाई लेगी। बाबू, नू क्यों करो हो? बहू तेरे समझ में कोनी आंदी के? हैं? तो बाबू, गोली तो देऊं हूँ, किमे और थोड़ी देऊं हूँ। जहर की गोली दे दे मन्ने, ठीक हो जाएगा आपे। अच्छा, आई हाड़ दवाई देण आली। बाबू, उल्टे क्यों बोलने लाग रहे हो? ए भगवान। आप मेरे बाबू हो और मेरा फर्ज बना है कि आप हाँ, मन्नै बेरा है जिसा तेरा बाबू सूं, और जिसा तम समझो दोनों जने, समझे ना? उसका भी बेरा और तेरा भी बेरा सै मन्नै। तो बाबू, आप उल्टे क्यों सोचने लाग रहे हो? इतनी तेज क्यों बोलने लाग रही सै? पहले मेरे तकलीफ हो रही है। आगी आड़े लेके दवाई बन के बैद। बाबू, मैं मेरा काम ही करण लाग रही हूँ, और नू कोनी किमे और करती हूँ। के काम करण लाग रही, दिखण लाग रही है? ये क्यों आ गया ठीक से? के हो गया? देखियो बाबू, गोली कोन लेंदे। बाबू, के बात हो रही है? ओ भाई। दवाई नहीं लोगे तो ठीक कुकर होगे, ले लो ना। भाई, तम दोनों आड़े तै लिकड़ जाओ, मैं आपे ठीक हो जाऊंगा। मन्ने थारी जरूरत ही कोनी अच्छी लागती। बाबू, थम एक बात बताओ, इतने भुंडे क्यां तै लागण लाग रहे हम? हम किस चीज में कमी छोड़, नू तो बता दे। अरे भुंडे तो हम हो रहे हाँ, इसी औलाद पैदा होगी म्हारे, अर इसी आगी तेरे। बाबू, हमने कर के दिया, नू तो बता दो। चुप हो जा, मैं तेरे तै के कही थी? बाबू, जो किमे बात सै ना, साफ साफ बता दे। हैं? भाई, किमे बात कोनी, मन्ने तम सुहांदे कोनी, के तो हम लिकड़ जाओ आड़े ते, के तम लिकड़ जाओ भाई आड़े ते। सुन गया? हमने जीण लेने दो थोड़े बहुत। सुनो, आपां ए चाल पड़ांगे फिर। हाँ, जाओ, लिकड़ो आड़े ते, खाली करो ढूंढने, मरो किते जाके। अर चाहे हम मर जाओ थारे लेके, हमने कोई चिंता करने की जरूरत कोनी। किसी बात करण लाग रहा बाबू? रविंद्र आ जाएगा, अपना आप ठीक हो जाओगे हम, अपना आप दवाई दुआ देगा, आंदी बढ़िया डॉक्टर आके। थारे पे के है नंगड़ा तो रे, 2 रुपया की गोली ल्याके दे दी, ले हो जा बाबू ठीक है। 2 रुपया की गोली क्यों? जो थारी रिपोर्ट थी वे दिखा कर ना, वे गोली लेकर आए सां। राहुल, मन्ने बेरा है मेरे के बीमारी सै, रिपोर्ट ले आया सै दिखा की। तो बाबू, स्यान करा है मेरे पे। बाबू, गोली ना लोगे तो क्यूकर ठीक होगे? अरे, ये तुम्हारा फर्ज है काम करने का। भाई। आपकी सेवा नहीं करेंगे तो किसकी करांगे हम? राहुल, मैं आखिरी बार कहूँ, तेरी बहू ने चपड़ चपड़ मारा ना, बात चुप करवा दे। हाँ। कोई बात नहीं। कोनी। कोनी लेंदा, फिर के जरूरी है, फिर जब के कराई बे? कोनी ल्यूं भाई मैं, थारा हाथ का तो मन्ने पाणी भी ना भावै, तम दवाई की बात करो सो। ठीक सै बाबू। हाँ, कुआं में पड़ो, झेरे में लिकड़ो, म्हारी चिंता करने की जरूरत ना है दोनों जणे की। ऐसा अड़े, इसी औलाद ते तो मर जा तो ठीक सै। अरे, आए हड़ बड़ की दादे दवाई देंगे। मेरा बेटा आ जा सै। हाँ। बेबे सुमित्रा। हाँ बेबे, आँख खोल ले, कदे गेर दे सुमित्रा ने तू। न्यू बता। हाँ। भला मैं आई तेरे, तू चढ़ी मंडेरे, मैं तेरे धोरै आऊं थी। अरे मैं तेरे धोरै आऊं थी। ले ठीक करया। के बात? कदे नहीं आवे, आज मैं आई, तो आज तेरे भी याद आगी मेरी। के बेरा, दोनों की राय मिलदी हो अपनी, इस वजह तै नू कह्या करै है, किमे न किमे तो राज जरूर पाओगा, जो दोनों ने एक सी सोच सोची। चलो, अच्छी बात सै। अच्छा, पहले तू बता, अक तेरा कुकर जी करया मिलण नै या बेबे कोई काम था? मेरे काम कुम तो किम्मे कोन था। मैं तो नू बस घरां बैठी बैठी का जी कोन लाग्या था। मैं कहा, चल बेबे धोरै चलूं हूँ, घंटे 2 घंटे बतला के आऊंगी, सुथरा टाइम पास हो जाएगा। अर मन्नै न्यू बेरा लाग्या था, अक राहुल का पापा बीमार हो रहे बाबू, तो मैं कहा, चल भाई, बेरा ल्याऊं जाकर ना मैं। ए बेबे, के बताऊं? आराम किस नाम का होवै? किमे बढ़िया डॉक्टर धोरै लेके जावै, रोहतक रे, दिल्ली रे, किते दिखा के ल्यावै। अरे गाम आळे ये डॉक्टर सैं झोला छाप, ये परवीन परवीन और तो गोली गाली ल्या दे हैं, इन तै के आराम होवै सै? फिर इसी के मोटी बीमारी होगी, अक जो इतनी दूर लेकर जाना पड़ेगा? तो बेबे, बीमारी का तो जिब बेरा लागै ना, जिब इसनै कड़ै लेके जावै, किमे जांच जूंच करवावै, तन्नै बेरा नी। यार, मेरा बेटा होगा ना, रविंद्र, वो ही आके लेके जागा, जिब बेरा लागेगा भी क्या वजह तै ये बुखार कोनी उतरण लाग रहा, क्यां तै ये गोडे गाडे दुखै सै, सारी हाण भड़कवा रहा है। इस राहुल का भरोसा तो किम्मे ही कोन्या। संतोष, तू उसके गीत गावै जुणसा परदेस में बैठ्या, अर जुणसा तेरी कर रहा है इतनी इज्जत, बेबे जिसा ब्योंत सै, ल्या के तो देवै है अगला, नाटता तो कोई नी बेचारा, देखा भलाई तो करे रहा है। फिर उस भलाई का के फायदा जिब किसे का किमे आराम ए ना हो, किसे और का फायदा ना हो, अपने मुंह मिट्ठू बनना, अपना तो को अच्छा लगता ना। मेरा बेटा तो एक ए सै रविंद्र, बेशक मन्नै अपनी कोख तै जन्म जरूर दिया है दोनों नै, पर दोनों में दिन रात का फर्क सै। एक हीरा है, एक कोयला है। ना ए संतोष, हीरा है तेरा यू बेटा, जुणसा नै तू कोयला समझ रही है, अर जुणसा नै तू हीरा समझ रही है ना, कितने दिन हो गए गए नै, मार आ उन्नै चक्कर। तो बेबे नू कोनी बैठ्या वो, ठीक सै, यो अपणा आड़ै गाम राम आली सी बात कोन्या, जो मिल्या जिब्बे फोन मिला लिया रै, कोई बात कोन्या, विदेश सै विदेश, ठीक, पर तन्नै के बेरा, नाम भी मेरे धोरै तै सुण्या होगा। हाँ, ठीक है, या बात तो। हाँ। न्यू बता, उसनै बताई थी हमनै फोन करके, अक तेरा बाबू बीमार हो रहा है? हाँ, बताई थी। फिर जिब नू बोले पीसे पैसे? तो पीसे पासे तो वो आवेंगे, इब आंदे गेली लेके आवेंगे। अर उड़ै आळे पीसे वे नू कोन्या आते। वे अपणा तो ये रुपये नू मिल जा है। उड़ै आळे वे अलग होवै है, वा के कह्या करै, करेंसी, डॉलर डालरां में आवै सै। नू भेजड़ा के फायदा, अड़ै म्हारे तै किमे करवाया जागा ना किमे और नै। फिर उसके लेखे तो चाहे माँ मरो, चाहे बाप मरो, कुछ भी हो जाए, वो तो अपने हिसाब तै आओगा। फिर तू उसके क्यां के गीत गाया करै संतोष? देख बेबे, तन्नै जो कहणा है ना, चाहे मन्नै नू कह ले, पर मेरे रविंद्र कै अर उस बहू के बारे में किमे नी कह देगी। लाख गुना घणे आच्छे सैं इनतै, तन्नै बेरा है, आज तक उन्होंने तो करया सै, इसके भरोसे के है? इसके भरोसे तो चाहे हम भूखे मर जावां, किमे कोन्या, आ डट जा, उसनै आण दे, फिर देखिए तू। गलत कह रही है संतोष तू, बात वा ठीक होया करै जो 10 आदमी कहवैं। तू तन्नै जाम राख्या, मानूं तन्नै प्यारा लागै है, पर एकली के कहे तै नी, गाम राम नै सारा बेरा है, कुणसा कुणसा किसा काम कर रहा है। बस बस, रहण दे, गाम राम तन्नै बेरा है, बड़ाई करता कोन्या थकदा नै कि मेरा बेटा विदेश में जा रहा है। मन्नै नू बता, पूरे गाम में कौण से की औलाद जा रही सै? अड़ै जे कोई पढ़ लिया, जे किसे नै वो के बीएससी बासी, मन्नै तो बेरा भी कोन्या, जे कर ले हैं तो वे डिग्रियां लेके नू हांडै सै। उन डिग्रियां का के फायदा है? कदे खेत में पाणी लगाण जावै सै, कदे किमे। मेरा एकलौता बेटा सै, जिसनै अपणी पढ़ाई का अच्छा और नू लगा ले बढ़िया फायदा उठाया सै, जाके विदेश में काम करै। बेबे, ये तो सारी कर्म का खेल सै। ठीक, काम बणना हो तो के बेरा थोड़ा पढ़्या भी इतना बड़ा काम करते, अर ना बणन पावै तो के बेरा घणा पढ़्या लिख्या रह जा। ओहो, रह गई ना बावली की बावली। मन्नै नू बता, नू कह थोड़ा पढ़्या हो, थोड़ा पढ़्योड़ा विदेश कुकर चल्या जागा बेबे? यही से बिजनेस कर लिया, आड़े बैठे, दूर जाण की जरूरत कोन्या। बस, बस, रहण दे। अब थारे बरग्यां कै तो भी देख मेरा मुंह क्यों खुलवावै है, सुहाण कोन्या होती, क्योंकि मेरा बेटा उड़ै जा रहा सै ना। मेरे भी दो बेटे हैं अर दो बहू आ रही हैं, कदे सुण्या तन्नै पड़ोस में? मैं फर्क ना करती बेबे अपणी बहुआं में अर अपणे बेट्यां में, दोनुआं नै कती एक सरे राखूं, पर तू फर्क करै संतोष। ए भाई, इसनै लोगां नै फर्क लाग्गै तो फर्क ही सही, ठीक सै, जोण सा जो करेगा, वा बात तो कही जाएगी। मेरे तै झूठी बड़ाई तो होती कोन्या भाई, ना मन्नै झूठ बोलणा आवै, सीधी बात सै। देख, कम तै कम तेरे धोरै रह रहे हैं, तो इननै भी तू राजी बोलेगी, इनकी बड़ाई करेगी तो और फालतू सेवा करेंगे तेरी। मन्नै इसी सेवा की जरूरत कोन्या, ठीक सै। आ जाएंगे मेरा बेटा बहू, वे कर देंगे म्हारे तो सेवा पाणी। अरे के करेंगे ये भूखे नंगड़ दोनों? वो एक तो नालायक था ए राहुल, वा बहुड़िया भी इसी आगी। दोनों किम्मे काम के कोन्या, किम्मे कार के कोन्या। देखिए थोड़े दिनां में तसले और उठावेंगे। तू कोन्या अपणी हरकतां तै बाज आवै, सही कही किसे नै, बोल्या गधे की आंख में घाल लगी अर मेरी फोड़ है। मैं तन्नै सिखाण लाग रही बढ़िया बात, अर तू उल्टे उसमें लेकन चालण लाग रही। बस बेबे, तन्नै सिखा दिया नै, मन्नै बथेरी सुण ली। मैं तो न्यू सोचूं थी, ले कोई बात ना रे, बड्डी सै, बड्डी है। किमे ना कही तो तू तो मेरे सिर पे बैठ के नाचण लाग गई। तू बताओगी के मन्नै किसनै सही राखूं, किसनै गलत? सही नै सही कह्या जागा अर गलत नै गलत, वो ही कहण लाग रही हूँ। सच्ची कही किसे नै, वा थारे वर्ग्यां कै सुहाण कोन्या। ए, म्हारै तो बथेरी सुहाण सै, हम क्यां तै जळांगे तेरी उस तै, न्यू बता। अक तू चाहवै के है? अक देख कप चा पीणा पड़ जा तेरे तै, ज्यां तै धमकावै मन्नै तू। मैं धमकाती कोन्या, देख तन्नै मेरा पारा हाई कर दिया। आऊं तो तेरे धोरै थी, चाल इब चा पियाऊंगी तन्नै। तू आ जा, मैं प्या दूंगी तन्नै। कोई ना, आजा। राहुल, ओ राहुल। हाँ भाई। के करे है? दिखते ना। अर आ जा रे। हाँ भाई। कड़ै बैठा रहे है? भाई, जावां थे। तू तो जा, बालकां नै भी गेले लेके जा है। वो भैणी जा कह, किमे काम सै। अच्छा, भैणी जा कह होगी, मैं बेरा नी कड़ै जा छोरा। ना, के काम हो गया बता? अरे मन्नै कह्या था, वो गाड़ी ले जाणी है भैणी, ले जे जांदा। ना रे, के रा, कड़ै रुकणा पड़ जा, हम तो बस में जावां यार, थोड़ा एक बार बामण का काम था। अच्छा, मैं तो जा सै भैणी, वो गाड़ी ले जा, थोड़ी दिक्कत सी आ रही, मिस्त्री खड़ी कराणी। अच्छा, अच्छा। हाँ। थम के वो करण लाग रहे थे? अरे मन्नै दिल्ली जाणा सै एक बारी। अच्छा रे भाई, हाँ। कोई ना, तो फिर वो तो होगा, अमित उसनै कह दिए। अरे अमित नै कहा था ना, इसनै गाड़ी चलाणी आंदी उसी। वो क्या है, मैं ठोके बाबा कि मैं और चूड़ा सा से बाबा। तो देखिए, काम, काम। बेटा, तू आ जा काकी। तम ये झोला झाला उठा के। के बात है भाई, के प्लान बणा रहे हो सारे जणे? प्लान के? मैं तो इसनै कहूँ था, मैं भैणी जा सै तो वो गाड़ी ले जी मेरे लिए, दिक्कत आ रही है उसमें, मिस्त्री खड़ी कर देगा। अरे राहुल, थम कित जाओ बेटा? भाई, किते ना। बैग बुग तो ठा रहे हो भाई, तैयार हो रहे हो। अच्छा, थम गए थे, जाओ सै के ये? ठीक सै, अच्छी बात है, चले जाएंगे, पेंडा छूटेगा म्हारा भी। पेंडा छूटेगा? राहुल, के सुणन लाग रहे हो मैं यो? सही सुणा भाई, के गलत थोड़ी कहवां सां हम। परेशान हो रहे हम इनतै। मेरा बेटा आण आला सै इब, जो बाहर रहवै है। चुप हो जा। काकी, डट जाएगी, बूझ लेण देगी। तो मैं बताण लाग रही हूँ कि न्यारी बताओगे? कित जा भाई? कित ना जाने अम्मी, बताऊं तो था ये मैं। देख, काके तै मैं जरूर सूं, मैं तेरा बड्डा भाई सूं। मन्नै साची साची बता दे, जा कड़ै सै? घर छोड़ के जावां हां। घर छोड़ के जाओ? हाँ। बेटा, के बात है? नू घर छोड़ के ना जाया करे। अरे भाई, हम अच्छे ना लागते इननै, नू जा है ये। काका, किसी बावली बात करे है, जै थम अच्छे ना लागो और ने, तो याड़ै ना रहवै रे, कद के लिकड़ जाए उनतै पहला। तम भी अच्छी बात करण लाग रहे सो, जिब ये जावैं सैं ना, जाण द्यो, क्यों रोकण लाग रहे हो? चाहे अपन इन्हें अच्छे लागां, चाहे ना लागां, इब अपणा रविंद्र अर चंपा बहू आण आले सैं, इनकी जरूरत भी के सै आपां नै? भाई, हम ना रोकते, बेशक जाओ भाई, यो घर पड़ा, म्हारा बेटा है बस, हमनै कोई चिंता कोनी। के कह रहा है मोटे पेट आले, बीमार तो तू पड़्या अर बालकां लाग रहा है, पहले जाओ। बेबे सुमित्रा, इबे के समझाई थी मैं तेरे ताईं, जो मर्जी कह ले, पर या बात नहीं कह देगी। जिब तै तन्नै बता दी कि मेरा हीरा बेटा, लायक बेटा तो वो ही सै, इन बरगे नालायक की जरूरत कोनी हमनै। काकी, किस बेटे पे गुमान करण लाग रही तू? उस बेटे पे जो नू कहे मेरे माँ बाप सै ना। सै ना? के कहे? हाँ। इसी बावली बात करण लाग रहा है, या बात मेरा रविंद्र कदे कोन्या कह सकै। तेरा रविंद्र नै, मेरी बात हुई थी उसतै, म्हारै कदा होगा तू, 2 साल तो हो गए तन्नै। बोले, कौन बोले तू? काका रुक जा, मेरी बात पूरी ना हुई है। के कहण लाग रहा तू? सुण ले पहला पूरी। उसनै नू कही, मैं तेरे माँ बाप बाट देखां रे। बोला, कौन मेरे माँ बाप, कौन मेरा भाई? मैं अपनी जिंदगी में खुश हूँ, ना मेरे माँ बाप और ना मेरा छोटा भाई। वे उनकै राजी और मैं अपणे राजी। उस बेटा पे गुमान करण लाग रही है जो तेरै ठोकर मार के चला गया, उस बेटा पे गुमान करण लाग रही है। आज ताईं जात कोनी बूझी तेरी, उस बेटा पे गुमान कर रही है। अपणा भाई ना मानता इसनै, तू उस बेटा पे गुमान कर रही है के जो तन्नै अपणी कोख तै जाम्या था? बेटा, आमीन। नू कह दे, ये सब बात झूठ सै। रविंद्र, चंपा नू कोन्या कह सकै ना, उन पे मन्ने पूरा भरोसा है। मेरा फोन में रिकॉर्डिंग पड़ी है, मैं सुना सकूं हूँ। यही तो परसों उदन कर रहा था ना, उदन मैं धमका रहा था उसने, अक रै तू के करे, मन्ने सोची कि ये यार दोस्त बात कर रहे हैं, मेरे पूछनी याद ना रही, अक म्हारा रविंद्र कह सै ये बात। अच्छा, वो शायद एक महीना हो गया, जिब उसका फोन कोन्या मिलता ने, जिब मिलाओ, जिब नू कह दे है, वो नेटवर्क कवरेज क्षेत्र ते बाहर है। उसका फोन ना मिले, उसने नंबर बदल लिया। बस, जिस कंपनी में वो लाग रहा है, ओड़ा का मैनेजर। भाई, रुक जा, ये बात पूरी ना, ये तू कट जा है। भाई। रुक जा। राहुल। इन्ने बेरा ही पाटेगा। अपना उस कंपनी में मैनेजर है ना जो मेरा खास यार सै, उसका फोन तै मेरी बात हुई थी और उस मैनेजर ने एक बात कही थी, बोला, भाई, ये किसे ना जाण दे, ये जाणै बस पैसा, रोकड़ा। कौन हो तुम? कोई बात कोनी बेटा। कौन हो तुम? राहुल। बेटा, एक आदमी गलती कर दे, सारे नहीं करया करते राहुल। तू फिर भी समझदार है, अपने बाप ने संभाल ले बेटा, अपनी माँ ने, घरां रो। ताई, बेटा। मन्ने मेरे माँ बाप बहुत संभाले, पर इनने के करया? बेटा। बेटा, इनने तेरे तो जन्म दे रख्या है, इनने पूरा हक सै अपनी औलाद तै कहण का। ताई, हक है, मान लिया, ठीक है, इतना नहीं होया करे जितना मेरा बाबू ने मेरे ते करी। लिकड़ जाओ आड़े तै। बेटा, बेटा, देख, मेरे कान देख एक बार, अपनी माँ ने माफ कोनी करे, नू कह्या करे है, पूत कपूत हो जाए है, पर माता कदे कुमाता कोनी होवे, पर मैं तो वा कुमाता भी होगी। अपनी माँ ने माफ कर दे बेटा। आपां के करांगे रुक के? अपना किम्मे कोनी इस घर में। प्रीति। इनका एक ही बेटा है जो परदेश में रहे है। राहुल, मेरा बेटा, मैं तेरे हाथ जोड़ूं। देख, मेरे तै भारी गलती हो। मैंने भी सोची थी, तेरा सब जो है। लेकिन आज बेरा पाट गया, आप इनने बताई ने। मन्ने भरोसा नहीं था भाई, वो ऐसा काम करते हैं हमारे के लिए। प्रीति। हमने जो हीरा जो है ना बेटा, के है म्हारा इस घर में? अरे राहुल। हमरे तेरे माँ बाप माफ कोनी करे अपनी माँ। मैं कौन हूँ माफ करने वाला? काकी, हाँ बेटा। रुक। राहुल, तन्ने जो मेरे ते काम करया, मन्ने उस काम में तेरा साथ दिया, लेकिन आज यो तेरी जिंदगी का, तेरी लाइफ का, तेरा खुद का फैसला है। जो तू यूज करेगा ना, जो तू चाहेगा, आज वो ही होगा। ये जो चाहोगे ना, आज वो काम ना होगा। सही कहने लग रहा है। भाभी, बस तेरे हाथ जोड़ूं। चुप हो जा तम। आज तक इस पे इतना बेवकूफ कोन्या, यू बतेरा समझदार राहुल। माँ बाबुआ ने धमका दिया, वा बात तो तेरे दिमाग में बड़ गई। अर बेटा, ये कुकर हाथ जोड़न लाग रे, ये कोनी तन्ने दिखती। मेरी बात सुन, रविंद्र ने थूक दिया होगा इनसे, मैं कोन थूकूं, जन्म दे राख्या है। अरे कोई बात कोनी बाबू, हम लोग कहोगे ना, अक इस घर में पां नी टेकना। ना बेटा। मैं कोन टेकूं पां। ना बेटा। चला जाऊंगा मैं तो। मेरे बाप की गति नहीं होगी बेटा, देख। देखिए कुकर का बाप रोण लाग तेरे हाथ जोड़ूं बेटा, देख, मेरे तो बहुत भारी गलती कर दी। स्याणा। मेरी बहू ने मैं कोन पहचान पड़ा। मेरी बात सुनो, वो कह्या करे ना, अक माँ बाप बेटा खातर करया करे, बेटी खातर करया करे, पर जितना मेरे को होना है, मैं उसतै ज्यादा करण लाग रहा हूँ, अक मेरे माँ बाप ने किमे तकलीफ ना हो। बेटा, म्हारे पट्टी गलत पड़ रही थी, बस दिमाग में तो ये थी भाई रविंद्र म्हारा हीरा बेटा है, वो खूब कमावै सै, लेकिन उसकी कमाई पर थूक है, जो इतना कुछ होते हुए माँ बाप ने नकार गया, परिवार ने नकार गया। हम हीरे की पहचान कर नहीं पाए बेटा, इसलिए जो है, माफ कर दो अपने बेटा, तू भी माफ कर दे। बस करो इब तम।